हैप्पी बर्थडे दोस्ती, तोर पोन हो जाए फोसकी। सारा दिमाग नहीं देता रे, ओकर दादा बोला। बाबूजी, मोर मोबाइल ला देखे हस का? ये दे, हवे ना बेटा तोर मोबाइल। अउ बेटा, तोर जन्मदिन के तोला मुबारक हो। का चाहिए तोला बता। मोर शादी ल उसराग कर देते, मैं खटिया बजार पर रहते हैं। का हो गया बेटा? कछु नहीं बाबूजी, कछु। तो दोनों किडनी ले दे देने का, बेच के आईफोन ला। सारा मारे पधारे हैं, जिया खाए पड़े हैं तो बनी लगा। तो चुंदी ले दे लूं क्या, क्या? देखा तो मोहित ला झूठ डालना रे, ताले तर में बड़े बड़े आईफोन। मजाक करत हैं। तो उसने कहा ना बे। तोर बीते हुए कल का बताना का, पर इतना चोर चंडा रहे, अतके बड़े आदमी कैसे बन गए? चले बैठ, सुना सा तोला। सुनत रे भाई? हाँ। सुनत रे भाई? हाँ। अरे। कैसे करथस का? मैं तो मजाक करत रहे रे। जे टाइम हमर रावण के ददा दुनो बिही बेचे जवन, खान फोरा उगल गे। बेटा, जब तक छटके नहीं रहे, सन 1945 के बाद। मानिया सारा पताल का शरीर जाए लगा। ऐसे तो सारा दरवाजा रत रहे। तैं कैसे में अकेला बैठे हस? भविष्य छटारा मारत हे का? का करबे यार, हमर घर के सब जिम्मेदारी मोरे ऊपर आ गई। तब मोला घर के सब काम बुता करे लागही, डौकी लइका सब देखे लागही, तो सेटिंग देखे लागही। लागही, चल सारा। का करूं यार, मोला कच्चू काम बुता नहीं सूझत हे। सुन ना, मैं एक आदमी जानता हूँ, घूम घूम के पैसा कमाथे। का नाम है ओकर? चमन सेठ। ले, मैं अभी जात हूँ। हाँ, तेल ले जा। चमन सेठ, चमन सेठ, तुम्हार भारी नाम सुने, तोरेच कर आए हूँ। बैठ ननकी, बैठ। हाँ दादा, हाँ। का खाबे, का पीबे, बता। तो पिया दे ना कोको दारू। ले ना साला तोर पैसा के पीदार। तो वही समस्या में तो आए हैं तोर करे। ले तो सुन। शारदा माता सारा सती भवानी लवो। ए ओ, समझ गए रे? हाँ दादा, ले जा, तो समझ गए। तैं काबर डरात हस? एती आ, एती आ। कैसे सारा हल्का डरवा डार रहे मोला। अरे सही मोला लकड़ी फोड़ा डौका के जरूरत हे। मोला पिक्चर में रोल तहाँ चल हीरो के लकड़ी फोड़ दे। से तो मैं हीरो बनिहा गा। है? बता ना, का खुश था मैं। वाह, क्या बात, मैं हीरो बन गया रे। हीरो, एकदम से हीरो। चल, चल, चल। चल बेटा, चल, चल। ये जल्दी लकड़ी हरे, जल्दी भका भक फोड़, तोर वीडियो बनात हूँ मैं। हाँ। ले भाई, बड़े बड़े लकड़ी फोड़ बे, जल्दी फाली फाली कर बे। ले भाई, के जाबे, तोर पिक्चर बन के टीवी में देबे महेश घर के। अरे बे, तोर लकड़ी फोड़नी पैसा। आज तो बेटा ह पक गे, डौकी के लिपस्टिक के पुरता। कल ले दू झन ला चूना लगा। अरे यार। कैसन बैठे हस यार? ये तीन पत्ती खेलत हों। कतक कमा लेथस एक दिन में? एमा 1000-1200। अरे, त मोला 5000 देना, 25,000 देना तोला 2 दिन में। वो कैसे मन? अरे, तोला पता नहीं, हमर एक ठन नया स्कीम खुले हे। हमर गांव के सब बड़े-बड़े आदमी बन के जात हे, कोनो कार में घूमत हे, कोनो बुलेट में घूमत हे। पता साला खांदा खात रहे हे, हैं? नहागा और रावण के पार खपटे गे रहे। हाँ। ठीक है, रुक रहा बे, कल के हमार बाबू एक दर्जन कुकुर बेचे थे, पैसा लेके आत मैं। ले जल्दी आबे जा। और रुक रहा बीच। हाँ, हाँ, जल्दी आबे जा। आज तो एक झन मुर्गा बनाए हैं, सारा निंदा भोंडो, मजा आ गया आज तो। कैसे रे, हफड़ा तो दे, पैसा लाने हैं? हाँ, लाने हूँ। दे, जल्दी दे। अले। पूरा है ना? पूरा है। चल, 2 दिन के बाद आबे, ठीक, मैं चला था। 12 नंबर हवेली पे आ जाओ। अरे, मोर बाबू के सब राज पूरा होने वाला है। फैक्ट्री काटो, चलते चल, डिस्को डांस करो यार। अब तो सारा ला चोदू बनाबेच करी। काय करत हस दाऊ? छेरी चरात, तोर आँखी नहीं दिखत हे। लागत हे बेटा, तैं बहुत परेशान हस छेरी चरा के। त नहीं रही हाँ परेशान, संझा देखता छेरी, बिहना देखता छेरी, मोला छेका के लाइसेंस मिल गए हे। तैं काबर टेंशन लेथस रे दाऊ, मैं तो तोला बुद्धि बताहूँ। वो कैसे गा? देख रे दाऊ, ये छेरी पटरू के चक्कर ला टार, अउ धर 10,000 रुपया छेरी मोला दे, अउ 2 दिन के बाद आबे 5 लाख रुपया फेर ला, नहीं? सीतो का? तोला ठगा थोरे, अउ धर पैसा ला। दे दादा रे। अब तो मैं लखपति बन गेंव, दई दादा होशियारी करनी लागी रे। बाबू, अब तोला कमाए नहीं लागेगा। वो कैसा रे? छेरी पटरू बेच दे, धर 10,000 रुपया, कल 5 लाख रुपया लेके आत हूँ। भाई तो गे रे, पूरा छेरी बेच दिस, करम में फाट गे रे। धर तोर पैसा रे, कल 5 लाख पैसा लेके नहीं आबे तो घर में झन आबे। सारा छेरी ले बेच के हड्डी रोटी चलत हे सारा, तेला परबुधिया सारा। कहाँ गा फरका, पैसा खोल। अरे, अरे, फरका ल देखे हस, ओकरेच करा तो महूँ आए हँव। वो कैसे था? काय करबे यार, मोर छेरी पठरू ल ओकरे कर बेचे रहेन। वो दिन 10,000 देइस, आज 5 लाख दिहाँ कहिके आए रहेन। आज 5 लाख ले घर नहीं जान मोर दादा, आज मोर खप्पर डाल। का करबे यार, वो 5 के 25 लाख कहिस, महूँ आए। वो तो फरका सार भागत हे। बवाल होगे तगड़ा रे, बवाल होगे तगड़ा रे। देखे, लटपट बाँचे हन, मैं करे करे, तैं असन झन करबे। पहुँच कर हे का? ये साला बेटा।